ये आबादी तो करे हारपो तो करे यो अल्लाह जो मजूर आ के जो मजूर आ गालायो केड़ा केड़ा हारी बैठा है वत मदे गणो माशाअल्लाह माशाअल्लाह हे जेके हथ खयो बीठा हैं हारी नारी ये हारी जेके तवसे अल्लाह जा मजदूर हैं वलिज़ालिक एतबर बअद सहाबते अर्रजुल यअमलु फी इस्लाह अर्ज़िही आमिलन मिन उम्मालिल्लाहि अज़्ज़ वजल असाबी सगोरा जेके दिसंदा हा जेको हारपो कंदो हो चवंदा इहो अचेव तो अल्लाह जो मजदूर ये अल्लाह जो मजदूर हां सुभान अल्लाह राज़ो मजदूर भी मजदूरी कंदो आ को नौकरी कंदो आ मानू चवन था त असा के सरकारी नौकरी मिले घणा वेठा इन कागज कयो सरकारी नौकरी मिले सिंध सरकार में नौकरी मिले या पाकिस्तान सरकार जी नौकरी मिले के वरी के सेठ जी नौकरी कन के अमीर जी नौकरी कन के वडेरे के ताजर के जमींदार के व्यापारी जी मजदूरी वनी कन पर जेको हारी आ यो मुझे करीम रब जो मजदूर आ